हो, जय जोहार। आप जम्मो झन के स्वागत हे हमर यूट्यूब चैनल पूजा के चिन्हारी मा। अउ आज हम आप जम्मो झन के बीच मा एक ऐसे विषय में चर्चा करे बर जावत हन, जे हमर जीवन के महत्वपूर्ण अंग है अउ एकर से जम्मो झन जुड़े हावन। तो आज हम जेन विषय में चर्चा करने वाला हन, वो हरे बिहाव। संगी हो, आप सबो झन जानथो कि बिहाव जो है हमर अउ आपके जीवन में कतना महत्व रखथे। अउ कहे जाथे कि बिहाव ह आत्मा अउ परमात्मा के, दो आत्मा के मिलन हरे, है ना? दो आत्मा के मिलन हरे। अउ ये दो आत्मा ल मिलाए बर पूरा घर, परिवार अउ समाज अउ जन जन के आशीष जो है मिलथे, ओकर बाद में दो आत्मा के मिलन होथे। तो ये हा दिखे में तो बड़ा छोटे चीज लगथे, संगे संग जो है बड़ा आनंद के चीज लगथे। हंसी खुशी, खेलते कूदते अउ एक दूसरा ल हंसी मजाक करते जो है वो बिहाव 3 दिन के होथे ते निपट जथे। लेकिन अगर हम एकर गहराई में जान तो एमे कितना बड़े दर्शन छिपे हावे, कितना बड़े एकर रहस्य छुपे हावे बिहाव में, ये जो है चर्चा के एक विषय हेबे। वैसे विषय तो बहुत बड़े हे, लेकिन फिर भी जतिक भी हमर ध्यान में आथे, वतिक हम गोठियाए के प्रयास करबो। अउ एमे चर्चा करे बर हमर बीच में उपस्थित हावे हमर कला, संस्कृति, साहित्य के त्रिवेणी, जेला हम कथन, आदरणीय श्री जगदीश देशमुख जी हमर बीच में उपस्थित हे। संगे संग हमर बीच में उपस्थित हे लोक कलाकार, लोक साहित्यकार, लोक गायक अउ हमर आदरणीय श्रद्धेय श्री सीताराम साहू श्याम जी। अउ हमर बीच में उपस्थित हावे, जेकर माध्यम ले हम अपन गोठ बात ला आपके बीच में रखत हन, पूजा के चिन्हारी चैनल के संस्थापक श्री देवेंद्र देशमुख जी। अउ हमर जम्मो झन के गोठ बात ला रिकॉर्ड करत हे श्री महेश साहू जी। तो आओ संगवारी हो, आज के चर्चा हम शुरू करथन। अउ चर्चा शुरू करे से पहली, सबले पहली बात तो ये आथे, वास्तव में हमर जीवन में ये बिहाव के का महत्व है? ये बिहाव के कौन से ऐसे पृष्ठभूमि है कि आदमी ल बिहाव करे पड़थे? अगर बिहाव नहीं करही तो काय हो जाही? ये जो है सबसे पहली चर्चा के विषय है। तो ये संबंध में चर्चा करे बर हमर बीच में उपस्थित है श्री जगदीश देशमुख जी। आपसे हम जानना चाहबो कि मनखे के जीवन में बिहाव के का महत्व है। जी, बहुत बढ़िया विषय है आज के। और सबले पहली ये विषय ला ले बर हमर पूजा के चिन्हारी यूट्यूब चैनल के जोन सियान है आदरणीय देवेंद्र देशमुख, जो स्वयं कला मर्मज्ञ है और लोक कला और लोक साहित्य के मर्मज्ञ आदरणीय सीताराम साहू श्याम जी भी बैठे हैं और आदरणीय महेश साहू जी के निर्देशन और संयोजन में बहुत सुंदर ढंग से ये कार्यक्रम अभी होना है। अब ये कार्यक्रम ला जयकांत भाई बहुत बढ़िया ढंग से शुरुआत करिस हे कि बर बिहाव के का महत्तम है, अब नहीं होही ते का हो जाही। ये जीवन के सबसे बड़े पहलू आय। हमर सनातन संस्कृति में सनातन धर्म के विवाह के बहुत बड़े महत्व है। जी। याने वि याने विशिष्ट, जी। और वाह याने बहुत संपन्न और समृद्ध जीवन शैली। जी, जी। ये दोनों मिलके विवाह बने हैं। तो विशिष्ट जीवन पद्धति के नाम बिहाव है, विवाह है। हमर सनातन संस्कृति में मनुष्य जीवन ला चार भाग में बांटे है। जी। पहला ब्रह्मचर्य है, और दूसरा जो है गृहस्थ आश्रम है, और तीसरा वानप्रस्थ है, और चौथा संन्यास है। संन्यास। तो दूसरा आश्रम जो है ना, बहुत महत्वपूर्ण है, गृहस्थ आश्रम। गृहस्थ आश्रम। यानी पूरा विश्व में, जी। पूरा दुनिया में अलग-अलग धर्म है, अलग-अलग जाति है, अलग-अलग संप्रदाय है, अलग-अलग लोक जीवन है, लेकिन सनातन संस्कृति में जोन मनुष्य के जीवन ला चार भाग में बांटे है, ओमे ये बिहाव से जोन गृहस्थ जीवन में प्रवेश करथे, जी। ओला गृहस्थ आश्रम कहे गए है, आश्रम शब्द कहे गए है। जी, जी, जी। यानी अउ आश्रम जब बन जाथे ना, तो ओमे नियम रथे, ओमे संयम रथे, ओमे त्याग रथे, ओमे साधना रथे। और सबसे बड़े बात है कि मनुष्य जीवन ला कैसे अच्छा ढंग से जीना चाहिए। जी। आप बढ़िया बात करें, दो आत्मा के मिलन होथे, दो अपरिचित आत्मा के मिलन होथे, और वो मिलथे तो गृहस्थ जीवन कैसे सुंदर बन जाथे, एकर बर बिहाव करे जाथे। अब एक बात में अउ जुड़थे जयकांत भाई। जी, जी, जी। आदरणीय श्याम भैया। हमर ये गृहस्थ जीवन से जुड़े हुए एक बात और बहुत महत्वपूर्ण है, वो 16 संस्कार। जी। जी, 16 संस्कार में से एक विशेष संस्कार। यानी हमर जीवन के शुरुआत कहाँ से होथे? जब बिहाव हो जाथे त गर्भाधान संस्कार आथे। जी, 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 जी। और गर्भाधान संस्कार के बाद तीसरा जो संस्कार होथे, दूसरा संस्कार होथे, वो पुंसवन संस्कार होथे। जी। और ओकर बाद जो 12 नंबर के जो संस्कार होथे, जी। ओमे विवाह संस्कार ला बताए गे। दूसरा जन्म घलो कहे गे हे। और बिहाव ला दूसरा जन्म भी कहे गे। हाँ जी। जी, जी, जी। बिल्कुल दूसरा जन्म आय। जी, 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 जी। काबर बिहाव होही तब कोई आदमी पिता बनही। जी, जी, जी। बिहाव होही तब कोई आदमी माता बनही। और ओकर बाद जो रिश्तेदारी है ना, वो विवाह के बाद ही, जी, जी। दूसरा जन्म के बाद ही वो रिश्ता में बनथे। अनेक अनेक रिश्ता में। जी, जी। वो माता बनही, पिता बनही, चाचा बनही, काकी बनही, अउ ऐसे ऐसे रिश्तेदारी बढ़त जाथे। तो विवाह के बहुत महत्व है। अच्छा, एक चीज एमे अउ कथे सर कि बिहाव जैसे होना है, जी। तो ये तो आत्मा परमात्मा, वो दो आत्मा के मिलन हरे। जी। लेकिन ओकर बर हम जो है लड़की वड़की खोजे बर भी निकलथन, है ना? और कुछ समाज में लड़का खोजे बर निकलथे। जी, जी। लड़की मन ह लड़का खोजे बर निकलथे और ज्यादातर समाज में लड़का मन लड़की खोजे बर निकलथे। और कभी-कभी ये भी देखे ल मिलथे कि एक लड़का जो है पूरा दुनिया घूम लेथे, लेकिन लड़की ओला बगल में मिलथे, बगल के गांव में, आसपास के तीर तखार में मिल जाथे, यहू होथे। तो सियान मन कथे कि ये जोन जोड़ी है वो ऊपर ले बन के आथे कहिके। बिल्कुल, है ना? बिल्कुल, बिल्कुल। तो एमे जो है, ये जो विवाह के जोन महत्व ला आप गोठियात हो, एमे ये भी चीज के थोड़ा से फरियाते हुए गोठ बात ला कि ये जो ऊपर से जो जोड़ी बन के आथे, वो यहाँ धरती माँ के कैसे फलीभूत होथे तेला। बिल्कुल, बिल्कुल, ये जोड़ी ऊपर से बन के आथे। और ये बताते हैं कि भाई, ये सात जन्म के जो रिश्ता होथे, जी। वो कई जन्म से वो जोड़ी बने बुना रथे। जी। जन्म, विवाह या मृत्यु, जी। ये ऊपर से बन के आथे। जी, जी, जी। जब जन्म होही, तब ऊपर वाले कृपा होही, तब तोर जन्म होही। जी। ओकर बाद बिहाव होही। जी। और मृत्यु जो है, वो भी ऊपर वाले की कृपा है। जी। तो तीन चीज जो है ना, ऊपर से बन के आथे। जी। और विवाह तो निश्चित रूप से जी। वो ऊपर वाले की कृपा होथे। अच्छा। और हमर सनातन संस्कृति में ये बताए हे जी। कि जब जब भी विवाह के प्रसंग आथे, जी। तो भगवान शंकर और माता पार्वती ला हमन जोड़थन। जी, जी, जी। भगवान रामचंद्र जी और सीता जी ला जोड़थन। जी, जी, जी। भगवान कृष्ण और रुक्मणी के विवाह के प्रसंग आथे। जी, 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 जी। तो एक कई जन्म के साधना के बाद वही वही जोड़ी वो मन ला मिलथे। जी, जी। तो निश्चित रूप से आप सही बोले कि विवाह जो है बन के आथे। जी, जी। और जिहाँ लगना होही उहें होथे, जैसे पूरा दुनिया घूम ले, जी, जी। लेकिन बिहाव होथे पड़ोस के गांव में। जी, जी, जी। तो वही आय। अच्छा। घर में नांग दे। बरोबर। जी, जी, जी। अच्छा, तो जैसे सर, अब ये तो होइस कि विवाह के महत्व है कि हमला ये, लेकिन विवाह करे बर जो है हमला कौन कौन से प्रक्रिया से गुजरे ल पड़थे, ऐसे का का ऐसे हमला करे ल पड़थे कि अब विवाह तो करना है, योजना बन गे, हमर दिमाग में आगे कि लइका के उमर हो गे या बेटी के उमर हो गे, चलो बिहाव करना है, तब हमर जो प्रक्रिया कौन कौन से आथे? आदरणीय श्याम जी से मैं निवेदन करहूँ कि वो प्रक्रिया की चर्चा करो। सबले पहली तो मैं पूजा के चिन्हारी चैनल के जम्मो संगवारी मन ला, देखइया मन ला, श्रोता मन ला सादर नमस्कार करत हूँ, प्रणाम करत हूँ। और ये परिचर्चा में, ये वार्ता में भाग लेथन आदरणीय हमर भाई श्री जगदीश देशमुख जी, हमर जयकांत पटेल, मयारुक कवि, साहित्यकार, और हमर पूजा के चिन्हारी के संचालक भाई देवेंद्र देशमुख, और हमर एला अपन तकनीक के माध्यम से जन जन ला पहुँचइया हमर महेश साहू जी, आप सब ला भी सादर वंदन करत मैं बिहाव के जो प्रक्रिया है तेकर बारे में गोठ बात करना चाहत हूँ। मंगनी जचनी पहली, सबले पहली सियान मन हा, मने घूमे निकले, लड़की खोजे बर निकले। जी। अब वो प्रक्रिया जोन है, वो ह जेठौनी के बाद शुरू हो। जी, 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 जी। जेठौनी माने देव उठनी, है ना? देव जागरण के बाद। हाँ, देव जागरण के बाद ओला शुरू करे जाए। जी, जी, जी। अउ मंगनी जचनी जेठौनी के बाद शुरू होए, अउ एमे माने पहली सियानेच मन जाके अपन देखभाल कर ले, देख ले, अउ देखे के बाद उही डहार अपन चुम्मा भी ले ले, उही डहार पैसा भी धरा ले। जी, जी। अच्छा, एक चीज अउ, एमे सटका के विशेष भूमिका। हाँ। सटका नहीं है, पूरा भटका है। सटका नहीं है, मतलब सब भटका, सब भटका है। मतलब आप भटकते रहो। जी, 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 जी। हाँ, काबर वो सटका हा अतेक महत्वपूर्ण व्यक्ति है, जी, जी। जौन हा लड़की पक्ष ल भी जानथे, जी, जी, जी। अउ लड़का पक्ष ल भी जानथे। वो दो परिवार ला जोड़े कड़ी माना जाए। जोड़े कड़ी माने जाथे। अउ बात ह सटके रही ना तो सट ले निकाल दी। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। ओकर बिना वो कामे नहीं होय हमर। जी, जी, जी। तो वो मंगनी जचनी में विशेष भूमिका रथे। जी, जी, जी। अच्छा, पहली तो का रहय, पहली हमर सियान मन, पहली बाल विवाह ज्यादा रहय। अब तो खैर बाल विवाह नंदा गे। नंदा गे, हाँ। अउ यहाँ तक के विवाह के बारे में बताथे हमर सियान मन, या हम मन जानथन थोड़ बहुत। जी, जी। जी। माने वो गर्भ में हावे, तोर लइका होही, तोर लड़की होही, हाँ। त मैं बहू बना लूँ। हाँ, हाँ, मोर लड़का होही, जी, जी, जी। अउ मान लो मोर लड़की होही त ते बहू ते बहू बना ले। अउ मान लो, समधी बन जाथे। हाँ, अउ मान लो दोनों के लड़का हो गे, हाँ, हाँ। तब महाप्रसाद बन ले। जी, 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 जी। माने अतेक बढ़िया, क्या बात। माने कतिक संबंध ला स्थापित। हाँ, लेकिन संबंध जो है, स्थापित करे। हाँ, अतेक, जी, जी, हाँ। जी। तो ये सब चले। अउ एक चीज अउ, मैं हा, मोला सुरता आथे। मान लो हम लड़की देखे ल गेन, सियान मन ह। जी, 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 जी। अउ लड़की देखे के मामला में सियान मन ला अतेक अनुभव, अतेक अनुभव। जी, जी। मान लो कोनो घर में लड़की देखे ल गे हे। अउ उहाँ ले एक लोटा पानी नहीं निकलिस। हाँ। हाँ। मतलब नपास। नपास है वो। वो फेल हो गए वो। वो फेल हो गए। जी, जी, जी। संस्कार ठीक नहीं। हाँ। हाँ। अउ मान लो पाँव पलेगी नहीं करिस। हाँ, हाँ, हाँ। वहू हा। वो फेल हो गए। अउ मान लो वो घर के माई लोगन आके बड़बड़ बड़बड़ करे के शुरू कर दिस। वाह, वाह। तो वो हा रिश्ता बनाए के लायक नहीं। रिश्ता बनाए के लायक नहीं। यहाँ तक के बोले, यहाँ तक के माने ये करे भाई वो मन हा, नहीं, नहीं, नहीं। ये विवाह अच्छा, एक ठन अउ सुने ल मिलथे सर, ओमे बिहाव में जैसे अभी तो आप गर्भ में जैसे ओकर चर्चा, तो पर्रा बिहाव घलो ऐसे करके नान नान लइका मन जब वो न बैठ सके, न वो मड़िया नहीं सके, तो पर्रा में रख के ही ऐसे भांवर वांवर लेवा ले। लेकिन एक चीज है, माने शादी तो हो गई, ठीक है, लेकिन ओला तब तक के गौना नहीं लाए जाए, जब तक के वो बालिग नहीं हो। माने देखो, माने हमर समाज में, हमर सनातन संस्कृति में मर्यादा के कतेक पालन करे जाए। हाँ, भले शादी हो गे, 12 साल में हो गे, 15 साल में हो गे, लेकिन ओला जब तक के पठौनी नहीं लाए जाए, जब तक के वो बालिग नहीं हो। मर्यादा के इतना महत्व। मतलब बाल विवाह केवल औपचारिकता में औपचारिकता भर रहिस हे, हाँ। पालन जो है वो बालिग होए के बाद में हाँ, ये सब। जी, जी, जी। तो ये किसम ले माने मंगनी जचनी होय, अउ ओखर बाद फिर आगे तहाने फिर वो पेज खवई, अच्छा। अउ फलदान के प्रक्रिया ऐसे। अच्छा सर, ये आप मन जैसे कि अब कहना चाहिए कि उम्र के ये पड़ाव म हो, अब 70 में आप मन जात हो, सर भी ऐसे है, तो फलदान पहली के और अब के फलदान में का अंतर है? पहली जोन फलदान होत रहिस होही आपके समय में, और अभी जोन फलदान होथे, ओकर स्वरूप में का परिवर्तन बहुत अंतर आ गे हे। जी, जी। और विकृति आ गे हे। अच्छा। देख भाई, विवाह के जो मूल सूत्र है हमर सनातन संस्कृति में, हमर जो भारतीय परंपरा में, जी, जी, जी। वो संतति विस्तार के लिए है। जी, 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 जी। यानी वंश वृद्धि कैसे होना चाहिए। जी, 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 जी। और जीवन के चार पुरुषार्थ भी माने गए हैं, जी। धर्म, अर्थ, काम और मोक्ष। तो यही चार पुरुषार्थ जो है ना, हमर विवाह में भी दिखाई देते हैं। अच्छा। कि मनुष्य के जीवन में चारों चीज होना चाहिए। जी, जी, जी। धर्म भी होना चाहिए, अर्थ भी होना चाहिए, हाँ। और काम भी होना चाहिए, और ओकर बाद अंतिम पड़ाव मोक्ष है। मोक्ष है। अच्छा, वो पहली का होय भैया? जी, जी। पहली भई के वो सियान मन गिन, दू चार झन, हाँ, हाँ। और चुम्मा ले दिस, हाँ। और पैसा पैसा धरा दिस। पैसा धरा, हाँ। पेज खा के आ गे। पेज खा के आ गे, हाँ, हाँ। दू चार झन मन, हाँ, हो गे। जी, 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 जी। ओकर बाद तहन पाँचे झन जाए गा। हाँ, हाँ। पाँचे झन जाए। आज तो ऐसे हो गए। बारात जात हे। बारात जात हे, जी, जी, जी। 200। हाँ, 100, 150, 200, हाँ, 200। जी, जी, तो जी। वो जमाना में लड़का हा लड़का नहीं जाए। जाबे जाबे नहीं। हाँ, लड़का देखे बर नहीं जाए। लड़का हा जाबे नहीं करे भाई। जी, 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 सब चीज हो जाए। हम भी गए रहन देखे बा। जी, जी। हाँ, बिल्कुल सही बात। सीधा सीधा बरात अब गृहस्थ सफल है। जी, जी। नहीं देखे हो तेकर गृहस्थ सफल है, देखे तेकर मन के। हाँ, हाँ, बराते में जाए। जी, जी, जी। बराते में जाए। हाँ, हाँ, हाँ। तो वो दिन वो कहाँ वो नहीं देख सकन, ठीक से। जी, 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 ऐसी स्थिति रहा। ठीक, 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 जी। हाँ, तो ये है। अच्छा, आज तो स्थिति ये हो गई, वो अंगूठी रस्म चलत हे। अंगूठी चलत हे, जबकि हमर परंपरा नो हे। जी, जी, जी। अंगूठी जो हे, हमर हिंदू धर्म के नो हे वो। अच्छा। हाँ, हाँ। जी, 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 जी। माने वेडिंग रिंग कथे ना, वो तो आयातित हे ना वो। जी, जी, जी। वो बड़ तामझाम हो गे हे। जी, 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 जी। सगाई ह इतना तामझाम हो गे हे। ओमे डेकोरेशन वगैरह बहुत ज्यादा। डेकोरेशन हे, और तो प्री वेडिंग शूट हे। हाँ, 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 हाँ। एमे बिना मतलब के खर्चा कर दिन। जी, जी, जी। और कहीं ना कहीं ओमे यहाँ पर संस्कृति के जो है ह्रास होत हे, बिल्कुल होत हे, और जी, जी, जी। प्रदूषित भी हो गे। जी, जी, जी। माने विवाह के नाम से ना केवल दिखावा, आडंबर हे। जी, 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 जी। बिहाव दिखबे नहीं करे। माने वो सगाई ह आधा बिहाव हो गे, हाँ, ऐसे हार भी चढ़ा देथे ओमे तो आजकल। ऐसे हो गे, है ना? तो कहीं ना कहीं हमन अपन मूल जो फलदान हे, और फलदान कहना चाहिए कि एक प्रकार से दो परिवार के विवाह के जो संबंध बनाए के अनुबंध हरे। अनुबंध हरे। है ना? वो जो फलदान, माने नारियल, जी, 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 भेंट करना। मतलब अब हमर जो संबंध हे, अब वो प्रगाढ़ होही, अब आगे बढ़ही, ये करके जो एक अनुबंध होथे वो, बिल्कुल होथे। है ना? माने वो नारियल ला ऐसे जो भेंट करे जाथे, है ना? तो वो कम बढ़िया रस्म हे, कतेक पावन हे, पवित्रता हे। श्री वृद्धि के लिए ही वो करे, दो परिवार मिलत हे। हाँ, ओकर कलश रखे जाथे, दूबी अउ पीला चावल, हाँ, पगड़ी बांध के जब गला मिलथे, हाँ, समधी मन, तो ओमे जो आत्मीयता हे, अउ ओमे जो माने मिलन के जो भाव हे, अउ पावनता हे, वो आज कहाँ देखे ल मिलथे? ऐसे नहीं मिले, नहीं मिले। चलो, ये तो होइस सर अपन फलदान के बात, है ना? सगाई हो गे।